त बेहतर राम के गांव खरत, त के झन ओकर लोग लइका हे? ओकर लड़का हे एक झन अउ लड़की हे तीन झन। अच्छा। अउ तीनों लड़की के शादी हो गए हे। सबे के शादी हो गए हे, बाकी वो लाइन में हाँ, सबे के शादी हो गए। लड़का के भाई ओकर शादी हो गए, एक लड़की, एक लड़का, ओकर लड़का के। वो लाइन में हे नहीं, गाना बजाना लाइन में एको झन नहीं हे का? हाँ, हाँ, वो लाइन में नहीं हे। हाँ। हाँ, वो हे, वो लड़का ओकर को कंप्यूटर वम्प्यूटर पढ़ाथे। त ओकर इहाँ के, हाँ, बेहतर राम इहाँ का हेवय? वो तो बहुत दिन पहिली खतम हो गए, ओकर बाद में। हमरे गांव तीर के पलौद में हो रिहिस, त देखे रहे प्रोग्राम ला ओकर। हाँ, हाँ। त वो कतको झन अब हे नहीं, एक ठो गाना नहीं बना रिहिस भाई, मोर मोहंदी वाले सारा कहिके। हाँ। हाँ, त उही मोरे गाँव का ससुराल इसे कहा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं कहा, नहीं गा, वो गाना बना रिहिस हे, लेकिन वो नो हे ओकर ससुराल। हाँ, गाना बना रही। अच्छा, स्वयं के गाना बनाए हो भाई, ककरो ना फोटोकॉपी नहीं करे हो, करे बर अतका बात रही। वो जानत हूँ, वो हे, पंचराम हे, उन दोनों झन सब। हाँ। लेखक रहिस ना। हाँ, स्वयं के अपन गाना बनाए। हाँ। अब कला भी रहिस गा, छत्तीसगढ़ के किशोर कुमार रहिस हो। लेकिन का करबे, वो तो कुर्सी में बैठे बैठे खतम हो गए हार्ट अटैक में। अच्छा, हार्ट अटैक में खतम हे। हाँ। ये लइके हॉस्पिटल ले चेकअप वेकअप करा के। हाँ, हाँ। अउ अपन गुड़िया ला पानी मांगिस, एक गिलास पानी दे कहिके। हाँ, हाँ। हाँ, वो पानी लान नहीं सकिस। अच्छा। हाँ, हाँ, खतम हो गई। चल, ठीक हे सर। ठीक हे दादा साहू भाई। हाँ, हाँ। अले तो पिक्चर रिलीज होही त फेर अब देखबो रे भाई। हाँ, हाँ, हाँ। नहीं, मामी हमारी गीत तेन अखरिस गा, नहीं तो अच्छा बनत रहिस ओकर वीडियो। हाँ, हैं? करबे का वो हा? हाँ, अब हाँ। खतम हो गया भैया वो हा। अब जे आ हन ते एक दिन तो जाए ला लगही भाई। हाँ, कैसे कर सकत हस रे भैया ओला? तो वही विधि के विधान हरे। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ।